एम इन्नस सीता ककड़ो लाता पूजा दर्शन और शक्ति होआ गे बरचका रअदम। सबसे पहले, सबसे मुन्दभारे एम सिरा सीता ककड़ो लाता नू पूजा प्रार्थना बिनती नंजकम। अदी के बाद नू धर्म कंडोन बरचकम और धर्म कंडोन बरचकम असन पूजा प्रार्थना बिनती दौले से नंजकम धर्म कंडो। तो धर्म गही नलख नना गे शक्ति नेचकम। और अक्कुन अइसन अड्डन बरचकादम कि इसन बहुत ही कम आलर अख़नर और बहुत ही कम आलर इसन बरचकानर। ई अड्डा के नाम एन्दरा हिको? धरम अखड़ा। एन्दरा हिको? धरम अखड़ा। एन्दरा हिको? धरम अखड़ा। एन्दरा हिको? धरम अखड़ा। तो ई धरम अखड़ा हिको। ई धरम अखड़ा नू बरचकादम, तो इसन एन्दर एन्दर मन्ने रई? बड़ा मन्ने रई, बड़ा मन्ने रई, तितली करम मन्ने और तितली मन्ने। इसन तीन ठो मन्ने गही संगम रई। तो इसन एम तीन ठो मन्ने गही संगम स्थान नू बरचकादम। ई मन्ने ने एदा बेद्दोन, एदा चिते दिन। ई मूली हिको। और ई करम मूली भी रई और ई तितली मूली भी रई। तो बहुत ही दव लग्गा लगी, निमा गे कस लग्गा लगी तेंगा तो? निमा गे कस लग्गा लगी? और ईद गेच्छा हूँ मल्ला, इसानुम धरम कंडो रई, धरम कंडोन ती मात्र 100 गज पश्चिम चोखे तरा मंजा बा। हाँ, पश्चिम। हाँ, पश्चिम। दक्षिण, दक्षिण, दक्षिण मंजा। पूरब, पूरब। पश्चिम। उत्तर, दक्षिण कोणा नू। दक्षिण, दक्षिण। दक्षिण कोणा नू ईद रई, तो गेच्छा हूँ मल्ला, तो इसन बरके। इसन एम दौले से अक्कुन अर्जी बिनती नना लगदम और चाला अखड़ा गही दव से एम अक्कुन डंडी पाड़ते हुए कालोम और या अक्कुन तीन कुर्रा एम किर्रोम, है ना? जय चाला आयो। जय चाला आयो। ई धरम अखड़ा शक्ति चिके एमा गे। ई धरम अखड़ा शक्ति चिके एमा गे। ए धरम अखड़ा, ए धरम अखड़ा। ए धरम अखड़ा, ए धरम अखड़ा। ए धरम अखड़ा, ए धरम अखड़ा। ए करम मूली, ए बड़ा मूली। ए करम मूली, ए बड़ा मूली। ए तितली मूली। वीडियो बना के हम ढकेल देले थे तो गड़बड़ा देले पूरा। जय धरम अखड़ा। जय धरम अखड़ा, धरम शक्ति अखड़ा। ए, ना सटबा हमर में। ई ना सटबा। लांघानी के। एमा गे हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। जय धरम अखड़ा। जय धरम अखड़ा। जय धरम अखड़ा, हे धरम अखड़ा। जय धरम अखड़ा। लेले। अनया जी तीन लोटा अम्म लेले। तीन लोटा अम्म लेले। तीन लोटा अम्म लेले। होरमाम मिली जुली। होरमाम मिली जुली। पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। धर्म अखड़ा बीचम ननोम। धर्म अखड़ा बीचम ननोम। एमा गे सुख शांति प्रेम भरा जीवन चिके। एमा गे सुख शांति प्रेम भरा जीवन चिके। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। एमा गे शक्ति चिके धर्म अखड़ा। एमा गे शक्ति चिके धर्म अखड़ा। धर्म कुड़िया। दालूर चिके। दालूर चिके। दव डहरेन एदके। दव डहरेन एदके। दव बुद्धि चिके। दव बुद्धि चिके। लूर कुड़िया, लूर कुड़िया। लूर कुड़िया, लूर कुड़िया। हे धर्म कुड़िया। हे धर्म कुड़िया। एम होरमाम धर्म कुड़िया बरचकम। एम होरमाम धर्म कुड़िया बरचकम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। हे धर्म कुड़िया, अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। हे धर्म कुड़िया, अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। जय धर्म कुड़िया, आशीर्वाद चिके। जय धर्म कुड़िया, आशीर्वाद चिके। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। रोग दुखन तरकुटी ननके। रोग दुखन तरकुटी ननके। पूंप चिआ लगदम, पूंप चिआ लगदम। पूंप चिआ लगदम, पूंप चिआ लगदम। सदा जीवन ऊँच विचार चिके। सदा जीवन ऊँच विचार चिके। तिख़िल चिआ लगदम लूर कुड़िया। तिख़िल चिआ लगदम लूर कुड़िया। एम सिरा सीता ककड़ो लाता नू पूजा प्रार्थना, अदी के बाद नू धर्म कंडो नू पूजा प्रार्थना, अदी के बाद नू एम इन्ना पुना अड्डा नू केरका रहचकम चाला अखड़ा, जो कि असन तितली मन्ने, करम मन्ने और बड़ा मन्ने की संगम स्थान रई, असन केरका रहचकम, बड़ा ही सुख की अनुभव नंजकम। अदी के बाद नू अक्कुन एम डबनी चुआ नू बरचकम पहाड़ की मइय्याँ। इसन हूँ प्रार्थना बिनती और दवले से पूजा भजन मनर का अक्कुन एत्ता लगदम। और इतना की बेड़ा नू अक्कुन थोड़ा सा इसन आराम नना लगदम और भजन ओन्टा पाड़ा लगदम। तो लगे भजन नीम मेनके और नीम भी इस्ता जो खूबसूरती रई और इस्ता जो आशीर्वाद रई अदिन निम्है एड़पा परिवार ता भी आरसो कालो। बारी मेख़ोम या बारी चाला आयो चइल बरके। एका बारी मेख़ोम या बारी चाला आयो चइल बरके। एकासे लग्गिया बुधिया बाबा निंगा गे? इन्ना एमा गे, एंगा गे बहुत खुश लग्गिया। एसन इसी सिरा सीता बरचकम, सिरा सीता पूजा नना की धर्म कंडो, धर्म कंडो ती धर्म अखड़ा केरकम, धर्म अखड़ा से बहुत खुश लग्गिया। काले कइया बड़ा मन रई, तेताली मन रई, अय्यम करम मन रई, तीन तरह के मन ओन्टे कलम मोड़ा नू रई। अदिन एरा एमा गे बहुत खुश लग्गिया। और अदिन ती बाद में बरचकम डबनी चुमा, डबनी चुमन हूँ बहुत खुश, अच्छा लग्गिया। हमारे जय धर्मे। निमा गे एकासे एकासे लग्गिया तेंगा जल्दी जल्दी। सुशीला, एकासे लग्गिया निंगा गे इन्ना? इन्ना बहुत दव लग्गिया बाबा। जैसे कि एम इन्ना पुना जगह केरका रहचकम, धर्म स्थान, धर्म अखड़ा नू, असन ती भी इन्ना दव लेकम बरचकम। और एका लेखा आयो ही संगे संगे धर्म बाबा ही संगे संगे इन्ना अति सुंदर इन्ना धर्म ढकनी चुमा नू बरचकम। और जमे जमे इसन तिया बरचकम और अक्कुन ओक्का की इन्ना आयो ही अर्जी बिनती इन्ना भजन नना लग्गिया। और निमा गे एकासे लग्गिया तेंगा? बहुत दव लग्गिया। निंगा बिरस में एकासे लग्गिया? आयो बगर के बहुत दव लग्गिया। तेंगा एकासे लग्गिया? बहुत बढ़िया लग्गिया एंगा गे तो इन्ना धर्म बाबा संगे संगे डबनी चुमा और गाचा से ताल बहुत दव लग्गिया। हाँ, हाँ, हाँ।